सरकार ने गरीबों के उत्थान के लिए कई योजनाएं तो शुरू की हैं, लेकिन सरकार की इन योजनाओं का जमीनी सतह पर गरीबों को कितना लाभ मिल रहा है, इसका जीता जागता नमूना देखने को मिल रहा है मढ़ ब्लॉक की पंचायत हकल में, जहां पर एक युवती अपने सारे सपनों को तिलांजलि करके अपने बुजुर्ग मां बाप को पाल रही है और इस गरीब परिवार को सरकार की किसी भी योजना का कोई भी लाभ अभी तक नहीं मिल पाया है। पेश है इसी पर एक रिपोर्ट। ये है जम्मू की पंचायत हकल की रहने वाली रजनी देवी। ये बहादुर बेटी वो काम कर रही है जो शायद एक बेटा भी नहीं करता। रजनी देवी ने अपने बुजुर्ग माँ बाप के लिए अपने सपनों को तिलांजलि देकर कलम को छोड़कर सिलाई मशीन का हैंडल थाम लिया। घर के एकमात्र कमाने वाले के जब कंधे झुक गए, आंखों की रोशनी धुंधला गई, तो इस बहादुर बेटी ने घर चलाने का जिम्मा अपने कंधों पर ले लिया और इस जिम्मेदारी को वो लोगों के कपड़े सिलकर निभाने का प्रयास कर रही है। में एह् कहना चाह्न्नी आं कि में, मतलब, सारा घर में ही चलानी होन्नी आं। मेरे मम्मी डैडी बजुर्ग न, ओह् कम्म निं करी सकदे ऐ। और में पढ़ना बी चांह्दी ही, में पढ़ी निं ऐ। घर चलाने कारण अजकल मैंह्गाई बड़ी जैदा ऐ, 1000 रपेऽ दा सलैंडर भरोचे दा ते बड़ा मुश्किल ऐ साढ़े बास्तै। कुड़ी बेचारी साढ़ी मेह्नत करदी ऐ ते ओह् बेचारी सानूं पालदी ऐ, साढ़े कोला होंदा कक्ख निं। केह् करदी कुड़ी? कपड़े सींदी ऐ। हां, ओह् आखेआ 70 साल मेरी उम्र होई गेई होनी ऐ ते हून टैंशनां करी करियै मेरे ते रेहा पक्का निं ऐ। बड़ा मुश्किल होंदा ऐ, कुतै जाना बी होऐ बड़ा मुश्किल होंदा ऐ। अजकल कराया बी बड़ा जैदा ऐ और 150 रपेआ सेआई दिंदे न मिगी। बड़ा मुश्किल ऐ साढ़ा घर बार चलाना। और मम्मी डैडी ते कुछ करदे निं ऐ। गरीबी के साथ साथ मुसीबत भी रजनी देवी के साथ साए की तरह रहती है। कभी मुसीबत आर्थिक तंगी बनकर तो कभी मकान गिराकर रजनी देवी की परीक्षा लेती है। आर्थिक तंगी से लड़ रही रजनी देवी को अपने माँ बाप के लिए दो वक्त की रोटी कमाने के साथ साथ सिर छिपाने के लिए पक्की छत की भी चिंता सता रही है। हैरानी की बात यह है कि गरीबी से जूझ रहे इस परिवार को सरकार ने न तो बीपीएल राशन कार्ड बनाया है, न ही पक्का मकान बनाने के लिए प्रधानमंत्री आवास योजना का कोई लाभ दिया है। राशन थ्होई जंदा ऐ, बीपीएल आह्लें दा राशन कार्ड निं ऐ साढ़ा। हां, राशन कार्ड निं ऐ बीपीएल आह्लें दा। हां, बथ्हेरे बारी फार्म बी भरे न ते अग्गूं दिक्खी सुनी जंदे, फोटो खिच्चियै लेई जंदे, अग्गूं कोई बात निं पुछदा साढ़ी। चांह्दी ते ऐ ही अग्गूं, फिर हून आपूं जे साढ़े कोला होएआ कक्ख निं, बेचारी पढ़ाई छड्डी बैठी, अग्गूं असें पढ़ाने जोड़े निं हे ते कि'यां पढ़ाना हा? अग्गें प्यो बी उ'ऐ लेआ ते अग्गूं में केह् कम्म करियै ते कि'यां पढ़ाना? साढ़ी कुसै ने कोई मदद निं कीती ऐ। अस इस कमरे च रौह्न्ने होन्ने आं, छोटा जेहा कमरा ऐ, अस तिन्न मैंबर आं, मतलब इद्धर ही रैह्न्ने होन्ने आं। बड़ी मुश्कल होंदी ऐ, जेल्लै बारिश होंदी ऐ, फिर असें साढ़ा बड़ा जैदा मुश्कल होई जंदा। बीपीएल राशन कार्ड और प्रधानमंत्री आवास योजना का लाभ लेने के लिए पिछले कई सालों से रजनी देवी और उसके बुजुर्ग पिता पंचायत के सदस्यों और सरकारी कार्यालयों के चक्कर काट रहा है, लेकिन अभी तक इस परिवार को झूठे आश्वासनों के सिवाय कुछ नहीं मिला। हून केह् पता भाई, हून बथ्हेरा करने आं, फार्म बथ्हेरे भरे न ते औंदे बी हैन, हां ठीक ऐ, अस तुं'दा इ'यां करगे, इ'यां करगे, मुड़ियै साढ़ी कोई बात निं पुछदा। हां, मुड़ियै कोई कक्ख बी निं करदा, नेईं किश। हां, बथ्हेरा दौड़े आं अस, हून सतमां साल लग्गी पेआ, 6 साल होई गे न, सतमां साल लग्गी पेआ। हां, ते बथ्हेरा दौड़े आं, हून चुप्प करी रेह् आं अस, आखने सानूं थ्होना कक्ख निं ते फिर केह् करचै हून? तिन्न चार बार फार्म भरोची गे न, साढ़ा कोई नांऽ निं आया हाले तगर, कुछ निं मिलेआ, ना सानूं शौचालय बनाई दित्ता हाले तगर कुसै ने, ना साढ़ा राशन बीपीएल बिच ऐ, कुछ निं, हाले तगर साढ़ी कोई मदद निं कीती कुसै ने, किश निं। अपने बुजुर्ग माँ बाप की सेवा कर रही रजनी देवी के मुताबिक गरीबों के लिए शुरू की गई सरकार की योजनाओं का लाभ भी उन्हीं लोगों को मिल रहा है जिनके घरों में कमाने वाले हैं और जिनकी आर्थिक स्थिति भी मजबूत है। लेकिन उन्हें कोई नहीं पूछता जो गरीबी से जूझ रही हैं और जो दो वक्त की रोटी के लिए संघर्ष कर रही हैं। रजनी देवी के मुताबिक सरकारी अधिकारी और पंचायत के सदस्य भी केवल झूठ बोलते हैं, वो भी सत्य का साथ नहीं देते। जि'नें, मतलब, जिं'दे सारे कमाने आह्ले न, जेह्ड़े सौखे न, उ'नेंगी सब कुछ मिला दा, सानूं कुछ निं मिला दा हाले तक। साढ़े बीपीएल दे ओह् राशन कार्ड निं, एपीएल च। जेह्ड़े सौखे न, जेह्ड़े अमीर न, उं'दे बीपीएल दे राशन कार्ड ऐ इक, साढ़ा निं ऐ। हाले तक कुसै ने निं बनाया ऐ। होर कोई ओह् निं ऐ, शौचालय बी हाले तक कुसै ने निं बनाया सानूं, कमरे दी बी कोई ओह् निं ऐ। बोलदे सारे न, करदा कोई कुछ निं ऐ। सिर्फ झूठ बोलदे न, अजकल झूठ जैदा चला दा। सच्च दा साथ कोई निं दिंदा ऐ, सारे झूठ गै बोलदे न। लोगों के कपड़े सिलकर अपने बुजुर्ग माँ बाप को पाल रही रजनी देवी की मदद के लिए अभी तक ना तो सरकार आगे आई और ना ही समाज आगे आया। गरीबी से केवल रजनी देवी ही संघर्ष नहीं कर रही, बल्कि जम्मू कश्मीर के कई अन्य जगहों पर भी कई गरीब परिवार ऐसे हैं जिन्हें सरकार की नई योजनाओं का कोई लाभ नहीं मिल रहा है। सरकार को चाहिए कि वो जमीनी सतह पर सर्वे करे और ऐसे परिवारों को अपनी योजनाओं का लाभ दे, ताकि ये परिवार भी बेहतर जिंदगी गुजार सके। मठ से देसराज के साथ अश्विनी चंदेल की रिपोर्ट।